अजीब से सवाल करथे। पढ़े लिखे आदमी तो तोर से बात कर भैया। मैं तो एक घर जात हूँ जी। काला? शिवलिंग। शिवलिंग? हाँ। अच्छा। हाँ। अउ नहीं जानस? नहीं जानों मैं। सबले ज्यादा मांग ओकर हे। अच्छा। हाँ, तीन ठो लिंग होथे। कैसे होथे? शिवलिंग। शिवलिंग। हो गए। हाँ। स्त्रीलिंग। स्त्रीलिंग। पुल्लिंग। अच्छा। स्त्रीलिंग, शिवलिंग, पुल्लिंग अउ सबले ज्यादा मांगथे तेला कथे डार्लिंग। वाह रे, ये लोग बुद्धि तो होथे, कौन खानदान के भाई? ए, मैं तुलसीदास खानदान के हूँ। अच्छा। राम। तुलसीदास खानदान के। तुलसीदास खानदान के मैं। तुलसीदास बोले भाई। ओ हा तो मोर काका ससुर रे। तो तुलसीदास काका ससुर। ओ काका ससुर बाबू। अउ गौतम ऋषि हा? ओ हा तो मोर भांचा हे रे। ए, अउ वाल्मीकि हे रे? ओ तो दाई के डौका हे। इतना मार मारहूँ संजय, तोर चमड़ी उधर जाही। मोर चमड़ी उधार देबे। हाँ, बिल्कुल। बाप रे, उतना मार मारबे। उतना मार मारहूँ। तबे तो मारो तो सहे रही चुपचाप। देख तो भाई, हाँ। ओ सड़ई हो रे, हाँ। तैं हर मैं हे ना, हाँ। एक महतारी के पीला रे। ए, मैं सुन नहीं पा रहे रे, आज जाना सुन। ये क्या तुम महतारी के पीला हे? हाँ, पीला हे। ए, मैं? हाँ। हाँ रे। हाँ। ये तुम महतारी के मैं पीला हे। पीला हे। ये छेरी में बकरा। ये मैं समझा समझा मैं थक गई, मैं मर गई, मैं मर गई, मर गई, मर गई, नहीं बाँचों, मैं मर गई। मर गए? हाँ। दू चार झन बोला के हमको। काबर? तोला माटी दे लगे। मर गए। वैसे तो नहीं कहा थोड़ी। हाँ। एक महतारी के ना, हाँ। बच्चा हे। अच्छा, इसमें नहीं कथे रे बच्चा करके। हाँ, हाँ रे, ते पोई इसमें गांजा। ते पोई हो। है? ते पोई हो। कोन कथे ते पोई हो करके रे? ते पोई हो। ते पोई नहीं हो तो भैया, ते मियारी से तो पीड़ा करते। ए, मैं कितना समझाएगा, मैं समझा समझा के मोर दिमाग खराब हो गया, दिमाग हर। ये खराब हो गए? हाँ। ये चल रांची जाबो। काबर? वहाँ तो भर्ती करवा, हाँ। हे भगवान। ओए। ते मोर भगवान हस। हे भगवान कथे नहीं हे तो मैं ओए कहत हूँ। ओ भगवान ल कहत हूँ, जो आत्मा में तो भगवान। ए, आत्मा में भगवान रथे। बिल्कुल। मैं आज तोर पास हूँ, आत्मा में तो कोई और नहीं रखे, आत्मा में भगवान हे कथे। वैसे नहीं बोले संजय। तो कैसे बोलथे? एक तो उच्च मोह दाई ददा मन ना। हाँ। हमर देखो का शब्द बोल गई। हाँ। है ना? अब तो ऐसे खराब खराब शब्द बोलबे ना भाई। हाँ। पूरा फिर इतना मार मारिस, सीधा पानी पर जाएगी रे। सीधा पानी पानी में गिरबो। हाँ। ए, बात बन जाही रे। कैसे? हमर गाड़ी किराया बाँच जाही। सीधा गिरबो तो। ए संजय, हाँ। तो मैं अपना समझा, वैसे नहीं बोले भाई रे। तो कैसे बोलते हैं? देख तो, दाई ददा मन क्या खुशी में। हाँ। हमन ला कार बड़ा हे, हाँ। अरे, 50 छो के बाद बनन चालू होइस नहीं। दिमाग खराब मत करबे। तो? भगवान के अवसर मिले हमन ला यहाँ आए के। अच्छा। दाई ददा के दर्शन करे मिले। एमन गंगा हे, गंगा। एमन गंगा हे। गंगा हे भाई रे। बाबा, गंगा। लहरा मारत हे, गजरा फूटत हे रे। आप देखो गंगा, गंगा हे। बिल्कुल गंगा हे। गंगा में कैसे करना हे भैया? एमे हमर डुबकी लगाना हे भाई रे। डुबकी लगाना हे। हाँ। ते नुहा दो, नहीं नुहा। काबर रे? काबर नहीं नुहास? नहीं नुहा रे। काबर नहीं नुहास रे? ते नुहा दो ना। हाँ। ते नुहा दा भैया। लेकिन ते काबर नहीं नुहा कहत हस? मोर चड्डी चिरा गे हे। हे भगवान रे, करम फाट गे, मैं कैसे समझाऊं? वैसे तो गंगा नहीं होय भाई रे। हाँ। एमा संत समाज गंगा हे रे। संत समाज गंगा हे। संत समाज गंगा हे। सही बात हे भैया, संत समाज गंगा हे। हाँ। धन्य हमर मन के भाग। हाँ। अरे गाँव ला आए हैं। हाँ। तो यही बात मैं कहत हूँ भैया। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे अहो भाग्य हमर मन के भैया। बिल्कुल, बिल्कुल। अरे अहो भाग्य हमर मन के भैया। हाँ। अरे गनेकेरा गाँव ला आए हन। अई मोर दाई ददा मोर बहिनी मन के सेवा ला पाए हन। अरे बड़ सुंदर लागे गा मोर भैया। अच्छा। भैया गा। अब्बड़ सुंदर लागे भैया, ये गाँव के गली खोर हा। अउ भारी मजा आई भैया, आज के पताली के झोर हा। चाट के खाए, कभी नहीं खाए हैं इसने खाना। ऐसे? मैं जूठा करके तू क्या बता, तो मनी करके खा के, और फिर कहाँ? तो ये जम्मो दर्शक बैठे हे, एमन मन के एक बार जय जयकार बोलाबो, हाँ। तो अच्छा लगही। सही बात हे भैया। हाँ, समिति मन के। हाँ। तो एक बार जय बोला जाए। चल। बोले हम समिति मन की जय हो। जम्मो दाई ददा मन की जय हो। बहुत बड़े, बड़े समझदार हो भैया। अब बंधु तोर वो दू ठन शायरी तोर समय आ जाए। बिल्कुल। कम से कम मोला सुना तो मैं सुनहूँ। अच्छा। ले। श्री गुरु चरण सरोज निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। मैं कतना बजरंग बली के मैं पूजा पाठ के नाम से ओकर मैं विनती करत हूँ, आते। ला, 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 ला। ये काय नहीं रे? नहीं। ये तो टीवी के विज्ञापन, बिना विज्ञापन के रामायण चलथे। विज्ञापन वाला नहीं आथे, मैं विज्ञापन भर देता हूँ, कहत हूँ। अच्छा, तोला कछु कछु आथे? रामायण पंडवानी कछु तोला गाए बर? ए, रामायण? हाँ। रामायण आथे, पंडवानी आथे, कीर्तन आथे, भागवत आथे, पुराण आथे, जतका पूजा पाठ करने वाला मोर कमी है, गलत दिमाग बात नहीं चले। अच्छा। हाँ। ले तो एक पंडवानी मन सुना। पंडवानी? हाँ। पंडवानी सुनबे? बिल्कुल। रीत ल धरन दे। हाँ। सुनो तो भैया। हाँ, सुना दे। हाँ। एके शहर में पाटन परिवार रथे भैया। एके शहर में पाटन परिवार रथे भैया। ओहो, ओ सनई के भैया, ओ सनई के भैया। हाँ। एके शहर में पांचों पांडव रथे जी, पांडव। हाँ, उसने रथे भैया। एके शहर में पांचों पांडव रथे भैया। जयदेव नगर में, जयदेव नगर में माता भैया। ओइसने के हरे भाई रे। हाँ। माता कुंती रथे जी, कुंती। कुंती? हाँ, उसने रथे भैया। जय जय माता कुंती रथे भैया। हाँ, ओइसे बोलथे जी। पांडव बने लागत हे। हाँ, बने लागत हे। अउ बने लागत हे। हाँ। हाय रे करन धुआ, हाय रे करन धुआ, हाय रे करन धुआ, हाय रे करन धुआ। सच बात हे भाई। हाँ। आथे तोला। अबे। मैं तोला बुद्धू से कहत हूँ। बोला। हाँ। पंडवानी रामायण सब अपने गाँव गा के चले जानथन? बोला। तीजन बाई ला। अच्छा। ओकर संग में 5 साल घूमे हूँ। अच्छा, 5 साल घूमे हूँ। हाँ। तो अच्छा, अच्छा, अच्छा। ये मोर तरफ से पंडवानी सुनाए। हाँ। अब तोर तरफ से सुना। अच्छा, मोर तरफ से। हाँ। जो मुख राम नहीं आवा, सो मुख ब्रह्मा व्यर्थ बनावा। हाँ, हाँ, का बोले? व्यर्थ बनावा। शुरू में का बोले? जो मुख राम नहीं आवा, सो मुख ब्रह्म व्यर्थ बनावा। एकर अर्थ का होथे? त नहीं समझे? नहीं। हमन ला जब भगवान जन्म दे हे धरती में, दे हे। हाँ, भगवान के तो नाव दे हे, लेकिन हमन ला नहीं दे हे। अच्छा। हाँ। तो तोला नहीं दे हे? नहीं दे हे। हमन ला भगवान मोर धरती में जन्म नहीं दे हे। तो कोन जगह दे हे तोला? हैं? कहाँ दे हे? मैं कहाँ जन्म जानथव? कहाँ? खटिया में। हे? तो खटिया कहाँ में रहे? जन्म दे तो फिर तो। हाँ। खटिया में हमर माँ जन्म, हम खटिया में, तो कटलू था तेरे मुन्ना जान तो। तो खटिया बिहात में आके धरती में बिहात में तो। अच्छा, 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 अच्छा। हाँ, वही बात है, धर्म संजय। हाँ। देखो, संसार में तो राम नाम के नाम नहीं लेबे ना, हाँ। तो पापी तोला के मुक्ति नहीं मिले भाई रे। नहीं मिले भैया। हाँ। सही बात है। तो राम नाम के हाँ, एक भजन हो जाए। भजन हो जाए। भजन बाद में, पहले शायरी सुना। अच्छा। आओ। बिना पैर के पर्वत चढ़े भैया, अउ बिना मुख से खाए जी। लाख जीवन ला नाश कर दे भैया, तो पानी पियत ही मर जाए। छी, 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 छी रे नोनी, छी, गाना बने, सही बात है। एकर संग दो चार पद सीखिए तो एकर पीछू में धरे हो, 5 साल हो गए। हैं? बिना पैर से पर्वत चढ़े कथे, बिना पैर के रेंगत तनी बने तो पर्वत ला चढ़ही कथे। बिना मुख से खाए कथे, लाख जीवन ला पूत देबे, पानी पी ले मरे कथे, पानी पी ले मनखे जीथे ले मारत हे। हे भगवान। ये नहीं समझे। ये कहाँ के शायर है? नहीं समझे ते हर। बिल्कुल गलत। घाम महीना के दिन होथे। हाँ। है ना? हाँ। तो छेरिया मन छेरी चराए बर जाथे। जाथे। जाथे ना? कौन छेरिया? नहीं जी, बतात हों। अच्छा। तो जंगल है ना, रना जाथे सूखा। अच्छा, रना जाए तो? हाँ, तो कोई कोई बीड़ी माचिस से पीथे अउ छोड़ देथे आगी ला ना। हाँ। तो वही धीरे, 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 बोले, का करथे, हमर बेंदरा भी ना होथे कथा। हाँ। है ना? हाँ। तो वही में धीरे धीरे तो आगी के पैर हे देखे इसमें। सही बात है भैया, आगी में तक पैर नहीं रहे। अउ ओकर मुख हे? नहीं रहे। ओकर कहाँ पाबे मुख? नहीं। अउ देख तो, कतना जीवन वहाँ नाश होथे। नाश होथे। अउ कहीं तो पानी वानी गिर देथे ना, तो कतको जियथे, कतको मर जाथे। वही बात है, बोले नहीं। हाँ, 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 ठीक है, ठीक है। ठीक है भाई। हाँ, तो एक बार सुना दे कुछ तो बहुत अच्छा लगी। मोर तरफ से? हाँ। ले भैया, होगी। चल। अरे कहाँ ये जमीन मा नहीं रेंगे भैया। अच्छा। कहाँ ये जमीन मा नहीं रेंगे गा भैया। हाँ, अउ कहाँ कहीं ला नहीं डराय। अउ कहाँ जनम के छेटका गा भैया, त काकर आँखी बटराय। जमीन में नहीं रेंगे। नहीं रेंगे। आन तो रुकू ना, गोड़ चुन दी हो। नहीं रेंगे कथे। अरे, संसार में ऐसा कौन प्राणी है जो बिना रेंगे जा सकही? ते नहीं समझे? नहीं समझे। गिदनी चिरई ला देखे तो रेंगे, जमीन में रेंगथे गिदनी। नहीं देखे हों। तो? अच्छा। अब कहाँ कहीं नहीं डराय। वही, हाँ। ते बंदूक ले जा, गोला ले जा, बम ले जा, गाँव भर के सियाना चल दे, मार दे, थूर दे, कमर के फोड़ दे, लेकिन बेटा डरने वाला नहीं है। ऐसे बात है। हाँ। का हरे जी से जी? जानथस? का हरे? घोंघी। घोंघी के कच्चा लगा तो घोंघी के रही। कठवा है। छेतका? हैं? छेतका? वो तो तोर समझ में नहीं आते। का जनम के छेतका? हाँ? का जनम के छेतका भैया? हाँ। बनिया। बनिया जनमी तो छेतका, हाँ। खाए के जहन छेतका, हाँ। रेंगे के जहन छेतका, मुड़न जाही तो छेतका करत छे। अच्छा, अच्छा, सच बात है जी। पता ना? हाँ। अब काकर आँखी बटराय। तो सबके तो आँखी मुंदाथे रात के, है रात के, लेकिन मछरी के नहीं मार दे, पूत दे, रांध दे, तो डबकत नहीं करे में तो लोग आँखी है बटराय देथे। सच बात है जी, सच बात है। हाँ, हाँ, हाँ। बोला जा, बोला सुना के। हेलो। सुन, सुन, संजय। हाँ, सच बात है। मैं तो ना, मैं तो सोचता भाई रे, तोरे पास दिमाग है, लेकिन मैं तो एक एक, ओ, काबर जानथस ते, हाँ, एक एक बार ऐसा बोलथस ना, मोर दिल है दुखथे से भर, तोला मैं बार बार मना करथों। नहीं भैया, चल, राम के भजन में जान दे। काबर ये जिंदगी में आए हैं, राम भक्ति भी करबे, हाँ। जिंदगी को उद्धार नहीं भैया। खाना पीना, लेकिन राम के नाम नहीं लेबे, ये जिंदगी बेकार है भैया। बेकार है। तो राम के एक भजन हो जाए। हाँ। हेलो, हेलो। ये भवसागर के हम चारों पे राम के नाम जपे जा। बिगड़ी काया बन जाही सा। राम के नाम जपे जा, राम संजय, हाँ। देख, संसार में सबको जरूरत हे। रथे, है ना? हाँ। तोर भौजी हे। हाँ। वो का बोले हे? का बोले हे? 15 दिन में आत हों अइसे बोले हे। मोर भौजी हे। हाँ। 15 दिन में आत हों अइसे बोले हे। हाँ। काकर जगह बोले हे? मोर जगह। तोर जगह। अब कै दिन होगे जाए? आज हो तो 15, 16, 17, 18, 19, 20-22 दिन ज्यादा होगे। ज्यादा होगे? हाँ। त तोर भौजी ला तो लेके जा। मैं ह ना खातू कचरा मारन जात हूँ। हाँ। अच्छा। हाँ। देख तो भैया। हाँ। भौजी मैं लेगे बर नइ जात हँव, लेकिन तोर संग में ते जाबे, ते लेके आबे ना तो।